ममता के अनमोल खजाना कबो न दिल से ले जा। ममता के अनमोल खजाना कबो न दिल से ले जा। धड़केला हरदम बेटा खाती माई के करेजा। धड़केला हरदम बेटा खाती माई के करेजा। ए भैया, आज हम जोन सुनावत तानी अपना माई से सुन ले बनी कि माई के ममता का होला और बेटा के दिल का होला। सुनी ध्यान से सुन ले भाई, एको बेटा के कहानी। मनमोहनी के जाल में पड़ के कैलस बड़ा नादानी। भैया, जब वो उठा के लड़की से वो लड़का के प्यार हो गई तो वो कहा शर्त रखलस। सुनी, हमसे कितना प्यार करेला साबित करके देखावा। काढ़ी करे जमाई के हमारा खातिर ले आवा। लड़का कलस बस इतना छोटा सा बात। प्रिया जाल में फंस के तब वो घर पे कमीना आइल। काहे मुंह झुराइल तो हर हो खबर लाल बुखाइल। ओ माई के ममता तो देखी, वो माई थाली में खाना परोस के वो लड़का के इंतजार में दुआरी पर बैठल बड़ी। आ कहली का, बाबू एने ओने के घूमल छोड़ा अपन देह सहेजा। एने ओने के घूमल छोड़ा अपन देह सहेजा। भूखेला हरदम बेटा खाती माई के करेजा। धड़केला हरदम बेटा खाती माई के करेजा। आंचल डीजे साउंड सर्विस एवं गुब्बारा डेकोरेशन जयमाल सेट चक अब्दुल्ला खुद हपारा गाजीपुर। पर भी ऊ कपूत बैठल माई के पंजरा। खाए लागल खाना माई हाके लगली अचरा। कैसे कि माई पड़ोसी से पैसा आटा मांग के लिए अली और 4 गो रोटी बनौली। घर में बिना ना रहे ताचरा के हवा हाँक हाँक और ओकरा मुंह में रोटी खियावे लगली। अपने पानी पी के सुत गई, लेकिन वो बेटा कैलस का बीच के खंजर सीना में मरल सब अपना माई के। काढ़ी करे जा लेके चलल ना आइल दर्द कसाई के। ओकर से जब गिरल करे जा कहलस ममता जागल। हे बचवा कहीं पैर में तोहरा चोट त नहीं लागल। देखी माई के ममता क्यों करेजा शरीर से बाहर आके भी अपना बेटा के चिंता करता। और वो करेजा से का आवाज आई, बेटा हो तोहके छोटी कहीं त न लागल। बेटा हो तोहके छोटी कहीं त न लागल। और आखिरी बार वो करेजा से का आवाज आवता। सुनी, जहाँ जाए के बात हके जल्दी उठा के ले जा। जहाँ जाए के बात हके जल्दी उठा के ले जा। भूखेला हरदम बेटा खाती माई के करेजा। भूखेला हरदम बेटा खाती माई के करेजा।
आंचल डीजे साउंड सर्विस एवं गुब्बारा डेकोरेशन जयमाल सेट चक अब्दुल्ला खुद हपारा गाजीपुर।